तो फिर से स्वागत है एगो नया वीडियो में। आ कोनो भी चीज़ के बनावे के तरीका सबकर अलग अलग बा। हम आज बनावे जाता नहीं कटहर के सब्जी, आ हम बताओ तनी जे कि हमार तरीका का हटे। हई हम पहले का कइले बानी जे कि हई कटहर के काट उट के आ पानी में थोड़ा नमक डाल के एकरा के हम थोड़ी देर छोड़ देले बानी। हमारे हिसाब से इसे थोड़ा का से एकर खत्म हो जाई। आ एकरा बाद हम एकरा के ट्रांसफ़र करे में कुकर में एमे डाल दें थोड़ा सा पानी, थोड़ा सा डाले भाई गरम मसाला। देखिए लो गरम मसाला ना मैंने खाली इलायची और पत्थर के फूल दालचीनी बाटे थोड़ा सा बस, जे कि मैं अंदर भी एक खुशबू कर चल जाओ। हाँ हल्का सा डाल दें हम इमें नमक कि एक अंदर नमक घुस जाए, जे कि बाद में खैला परेशान ना लागू जे कि अलगे बा उलगे बा। लगा दें कुकर के ढक्कन, हाँ गैस कर दें ऑन। जब तक कुकर दूगो सीटी देता तले हम अपन रेडी कर लेता नहीं हई मसाला वसाला काट उठ लेता नहीं या पीस उस लेता नहीं। हो गल अब दूगो सीटी हम बंद कर देते नहीं गैस। तो हई हो गल सब ये थी। मसाला में हम डाले वाले बनी इलायची, लौंग, चक्री, मराठी मूंगा, जायपत्री, दालचीनी, पत्थर के फूल, गुलमरीच, तिल आ जीरा। सब मसाला जाए जार में, साथ साथ जार में जाई है अदरक, लहसुन, टमाटर, मरीचा। ये सब के हम पेस्ट बनाए। बॉयल करी कटहर के निकाल लेते हैं हम प्लेट में कि अच्छा खुशबू आ रहा बा। अब फटाफट काट लेते हैं हम प्याज। ऑन कर लें गैस। कुकर में हम डालें अपना देश के सरसों के तेल, थोड़ा ज़्यादा ही डालें कहाँ से कि भाई फ्राई करेगा। अब डालें में जौन उबालल अपन कटहर बा फ्राई हो गई के बाद अब हम यही कुकर में डालें जीरा, सूखल मरीचा, तेज पत्ता, हई करी पत्ता। अब डालें में हम काटल हम इमें डाल दें थोड़ा सा नमक, जैसे प्याज तनी गल जाओ। ये नमक डालने से प्याज अच्छा भुजाई अच्छा मैश हो। अब रख दें पर ढक्कन थोड़ी देर खतरा। प्याज भुजाता तो हम मसाला पीस के रेडी कर लेता नहीं। तो हई पेस्ट बन के रेडी हो गई बा। प्याज अब हल्का ब्राउन हो गई बा। अब हम डाल लें पीसल मसाला। ये पीसल मसाला के साथ साथ हम डाल लें धनिया, थोड़ा सा हल्दी। ये मसाला के हम भूजे थोड़ी देर ले बनी। हई धनिया आई डंठल आई थी अलग अलग कलर बनी। हई जौन डंठल ये थी एकरा के काट के हम डाले मसाला में। मसाला के संगे हई भुजाई हाउ डालाई बाद में इमें डाल देता नहीं। ऐसे एगो एथी में अलग खुशबू आई एकदम सूखा भुजेगा बिना पानी में डाल ले मसाला सबको तनी अच्छा से भुजा। तो मसाला भुजा गल बा। अब हम इमें डालें पानी जब डालला के बाद अब हल्का सा पानी के पकावे के बाद गैस के फ्लेम हम एकदम मीडियम रख ले, ना तेज बा ना कम बा, बहुत भुजा रहा बा एकदम। ढक के 5 मिनट पकावला के बाद अब मसाला भुजा गई आ पाक गई। अब इमें डलाई गई कटहर मसाला के संगे बिना पानी डाले थोड़ी देर एक पकाएं। कुकर में बनता लेकिन कुकर के ढक्कन नहीं लगा कहाँ से पहले ही हम एक उबाल दिल रही है। तो 2 मिनट मसाला में बिना पानी के साथ कटहर पकला के बाद अब में हम डालें पानी डालला के बाद अभी में उबाल आवल स्टार्ट हो गई बा। अब इजा से ऑप्शनल बा, रोरा मसाला डाली गरम मसाला डाले चाहिए तो गरम मसाला पे डाल सकता नहीं। हम थोड़ा सा में गरम मसाला डालें। गरम मसाला चाहे चिकन मसाला चाहे मीट मसाला ये ऑप्शनल बाटे, ये रोरा ऊपर बाटे ना। तो नॉर्मल गरम मसाला जो पिसाई वही पर काफ़ी बा। ढक्कन लगला के साथ अब थोड़ी देर पाके देता नहीं। 5 मिनट पकला के बाद इमें अब 5 मिनट पकावला के बाद देखिए कटहर हो गई एकदम रेडी। इमें जाई है ढेर सारा धनिया आ फ्लेम कर देम बंद। तो देख सकते नहीं ग्रेवी कितना ठीक भइल बा। एकरा के रोरा पूड़ी पराठा रोटी या चावल एकदम जोरदार लगी। नॉर्मली देख के केहू कही जे कटहर के सब्जी हो, केहू देखी तो कही कि ना ले बड़ा नॉन वेज। चली खा के फटाफट बताओ तनी। फटाफट टेस्ट करके बताएं कैसन भइल बा। बहुत गरम बा महाराज। वाह का स्वाद भइल बाटे। तो फटाफट जाई लो, मिलत हो के तो बनाई लो, खाई लो अब बताई लो। हमारा तो बड़ा जोरदार भइल बा। बनाई खाई अब बताई बिहारी स्टाइल हमारा तरीका से कटहर की सब्जी।